पासे मांखे ॿुधाईंदा हलूं मक़सूदो रिंद ऐं भरपासे में गर्मी जो ज़ोर वधंदे ई गर्मी जे सतायल शहरनि तोड़े ॻोठाणनि शाख़ुनि जो रुख़ कयो आहे। रिपोर्ट कर रहा है आबिद रिंद। मक़सूदो रिंद ऐं भरपासे में गर्मी जो ज़ोर वधंदे ई शहरियुनि तोड़े ॻोठाणनि शाख़नि जो रुख़ कयो आहे। गर्मी जा सतायल माण्हू गर्मी खे ख़तम करण लाइ शाख़नि में वॾी तादाद में विहिंजण लाइ अचनि था। उन हवाले सां ॻोठाणनि ऐं शहरियुनि आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त असां गर्मी मौसम लॻी पई आहे, माशाल्लाह ॾाढो मज़ो अची रहियो आहे। ॻोठ घर ईअं ॾींहुं कोन थो गुज़रे, हलिया था अचूं शाख में 2-3 कलाक वेंजी वञी वरी था वञी सुकून, बुख बि लॻे थी, हिकिड़ी इंजॉय बि आहे, जान जी सर्विस बि असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे। हर साल अचूं था लुंडे शाख, मक़सूद रिंद खां अचूं था लुंडे शाख ते, वॾो मज़ो लॻे। मज़ो आहे वॾो। असां आया आहियूं परे खां आया आहियूं, ॻोठ पंहिंजो रईस बिरो जो ॻोठ, हुतां हिते आया आहियूं। असां संगत सभु कुझु आहे हिते, तड़ करण पिया अचूं पिया बाबा। गर्मी आहे साईं, गर्मी ॾाढो आहे सम्झे, इन जे करे हाणे घर में गर्मी आहे, बिजली कोन्हे, हिते अचूं था असां तड़ करण जे लाइ। शाख में आया आहियूं विंझण, गर्मी ॾाढी आहे ऐं इंजॉय कयूं पिया, गर्मी बि ॾाढी लॻी पई आहे। ऐं लुंडे शहर मां आया आहियूं विंझण, मक़सूद शहर में आया आहियूं लुंडे शाख में विंझण। हिते गर्मी ॾाढी गर्मी आहे, हाणे शाख में विझूं था, गर्मी ख़तम थी वई आहे। शहरनि ऐं ॻोठाणनि जो चवणु आहे त गर्मी तमामु घणी वधी वई आहे ऐं बिजली जी लोड शेडिंग बि आहे, जंहिं करे असां घरनि में वेहण बजाए शाखनि जो रुख़ कयो आहे ऐं असांखे हिते अची तमामु घणो सुकून मिले थो। कैमरामैन शहबाज़ अली रिंद सां गॾु आबिद हुसैन रिंद, आवाज़ टीवी न्यूज़, मक़सूदो रिंद।